जय जोहार संगवारी हो, मैं हवं आप मन के एनएसपी निराला और आप मन देखत हवा एनएसपी निराला म्यूजिक के सुघर कार्यक्रम हमर संगवारी। तो आज आप मन ला हमर ऐसे कलाकार संगवारी से मिलाबो, जेकर गीत संगीत ला, जेकर तबला वादन ला आप मन यूट्यूब के माध्यम से और मंच के माध्यम से देखथा, सुनथा और अब्बड़ अकन मया दुलार देथा। ऐसे कलाकार संगवारी आज हमर बीच पहुंचे हवय। तो भैया जी, ये आज के हमर कार्यक्रम, हमर संगवारी कार्यक्रम में आप मन के स्वागत हे। जय जोहार। जय जोहार। तो भैया जी, आपसे हम ये जानबो कि आप मन के पूरा नाम का लिखथा और आप मन के रहन बसन कहाँ होथे? मोर नाम हे शिवाधार खुटे। हाँ। एक छोटे से गांव हे मोहतरा। अच्छा, अच्छा। मालखरौदा के पास हे। अच्छा, अच्छा, हाँ। और मालखरौदा मोर ब्लॉक हे, जिला सक्ती हे। और छत्तीसगढ़ में रहता हूँ मैं। बहुत बढ़िया भैया जी। तो भैया जी, आप ये बताओ, आप मन लगभग कतक दिन से ये कला क्षेत्र में जुड़े हव? 11 साल के उम्र से मैं कला क्षेत्र में जुड़े हवं। अच्छा, अच्छा, हाँ। पहले तो मैं नाच करत रहें। अच्छा, अच्छा, हाँ। जब उम्र छोटे रहिस, छोटे रहें मैं, तो मैं परी के नाचा नाचा। अच्छा, अच्छा, परी के, हाँ। हाँ। तो मोर गांव के जो बुजुर्ग रिन हे, ओमन कहिन के लड़का ला हारमोनियम बिसा के सिखा देतेन, त हमर गांव में रामायण के गवैया, आदमी डेथ हो जाथे त हंस गवन के करवैया नइ हे। तेला सिखा देतेन तो अच्छा होतिस। हाँ, हाँ, हाँ। ऐसे करके सियान मन मोला सिखाए रिन हे। तो भैया जी, आप ये बताओ, आप मन जब 9 साल के उम्र ल चालू करा, तो आप मन के घर परिवार में और कोई कला क्षेत्र से जुड़े व्यक्ति रहिन कि आपे मन रहे हो? घर परिवार में नहीं रहिन हे। मैं दूर दूर गांव में जा जा करके गुरुजी खोजंव। अच्छा, अच्छा। तो वो समय में ये मोबाइल भी नहीं रहिसे। हाँ। ऐसे रिकॉर्ड भी नहीं चलत रहिसे। नहीं चले, हाँ। और मोर उम्र होथे 53 साल। अच्छा, अच्छा, हाँ। बहुत दिन होथे। हाँ। तो वो समय में नहीं रहिसे उपलब्ध। तो मैं कभी सक्ती जाऊं, मसनिया, पंचराम कथे। अच्छा, अच्छा। ओकर करा सीखे जाऊं। और मोर पहली गुरु ये इच्छा राम साहू। अच्छा। कानाकोट से। तो मैं मजदूरी करे गे रहें ना, वहाँ हारमोनियम ला बोह के लेगे रहें मैं। अच्छा, अच्छा, हाँ। हाँ। तो भैया जी, चूंकि आप एक कलाकार हा, तो एक प्यारा सा गीत हो जाथे, फिर बातचीत ला जारी रखबो। तो आप मन एक प्यारा सा गीत सुना दो हमर दर्शक मन ला, फिर आप मन से बातचीत जारी रखबो। तो सुनव सर जी, पहली रामायण पोथी हमन गात रहेन, लड़का लड़का जाके, तो परिस्थिति घलो ठीक नहीं रहिसे। ऐसे तो साइकिल के पंचर हो जाए त बनवाए के घलो क्षमता नहीं रहिसे। नहीं रहिसे, हाँ। कोई घानी के बात हे। तो कहीं मेर मैं जातेंव, कार्यक्रम देवा, तो पाकिट में पैसा नहीं रहे, तो कैसे मैं घर जाहां करके। ऐसे दू चार ठा भजन गातेंव। अच्छा, अच्छा। अगर 10-20 रुपया मैं नहीं पातेंव, मैं खोल के कहत हूँ। हाँ, मैं मोर जो समस्या हे तेला खोल के कहत हूँ। हाँ, हाँ। तो मैं एक ठी गाना गावां, तो मोला 100-50 मिलना जरूरी रहे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ, वो गाना ला आप मन के सामने पेश बिल्कुल, बिल्कुल, बहुत बढ़िया, सुनाओ। चल नाच रे बेंदरा नाच, चल नाच रे बेंदरा नाच, तोरे लंका के नाचा ला नाच। राम जी के करे मदद लंका जलाए राख, राम जी के करे मदद लंका जलाए राख। तोरे गाँव मा आए गौटिया नाचा दिखाए आज। अरे गली गली ला घूमत रथंव गा मैं देवार के जात। तोरे गाँव मा आए गौटिया नाचा दिखाए आज। ये दे गली गली ला घूमत रथंव जी मैं देवार के जात। रहे बर मोला चौरा देबे, खाए बर देबे भात। चल नाच रे बेंदरा नाच, चल नाच रे बेंदरा नाच, तोरे लंका के नाचा ला नाच। राम जी के करे मदद लंका जलाए रा। बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। तो साथी हो, हमर भैया जी बड़ा सुघर गीत गइन हे, चल नाच रे बेंदरा नाच, आप मन सुने हा। और भैया जी के बहुत सुघर आवाज भी हावय और बहुत सुघर गीत आप मन के बीच में रखिन हे। तो भैया जी, आप मन ये बतावा, आप मन गाना गाथा कि कुछ और कला क्षेत्र में रुचि हावय? देखा सर जी, अभी पहले मैं गाना गात रहें। अच्छा, अच्छा, हाँ। हारमोनियम बजाथंव। कुछ कुछ बांसुरी भी बजाथंव। वाह, बहुत बढ़िया। और तबला भी बजाथंव। अच्छा। और कुछ थोड़ा बहुत बेंजो भी बजाथंव। ये हे, आप मन पूरा कला के धनी हैं। तो अभी के समय में हाँ। अब मैं वो गाना बजाना, जो गाना मोला गाना रिहिसे, वो ह बंद हो गे। काबर बंद हो गे? अच्छा। मैं खुद स्वयं राम बाई के पार्टी में अच्छा, अच्छा, हाँ। तबला बजाथंव। अच्छा, अच्छा, हाँ। जब भी वो कार्यक्रम में बलाथे, जाथंव मैं और तबला बजाथंव। अइसे तो गाय के मोला मौका मिलबे नहीं करे का दुआ। अच्छा, अच्छा, हाँ। हाँ, तो मैं छोड़ ही दे हंव गवई। तो संगवारी हो, हमर भैया जी बताइन कि वो बांसुरी भी बजा लेथे, हारमोनिया भी बजा लेथे और बेंजो भी बजा लेथे और तबला बजाथे। और फिलहाल अभी तबला बजाए बर रामबाई दीदी जो हवय ओकर साथ में जाथंव बोलत हे। तो आपो मन ला जरूरत अगर पड़ जाही तो भैया से बिल्कुल संपर्क करिहा। ऐसे तो भैया हमर कई ठो कला के धनी हवय। तो भैया जी, आप मन कई ठो कला के धनी हवव, बहुत बहुत धन्यवाद आप मन ला कि ऊपर वाला आप मन ला कई ठो गुण से नवाजे हवय। तो एक आध और गीत हो जातिस, फिर बातचीत ला जारी रखबो। भैया मोर शिव कुमार तिवारी। अच्छा, अच्छा, हाँ। है ना, वो हा मोला बहुत याद आथे। अच्छा, अच्छा, हाँ। काबर कि ओकर आवाज। तो छोटे से गीत। ए रे गोरी धनिया डोली, कोयली बरन तोर बोली। हाँ। गौकिन सिरी तो ईमान से ये दे। काबर, काबर, काबर गा तोला मया लागे ना। काबर वो तोला मया लागे ना। ए रे गोरी धनिया डोली, कोयली बरन तोर बोली, गौकिन सिरी तो ईमान से ये दे। काबर, काबर, काबर गा तोला मया लागे ना। काबर जी तोला मया लागे ना। बहुत बढ़िया। तो भैया, तो संगवारी हो, अभी आप मन गीत सुने हा, ए रे डोली धनिया डोली कोयली असन तोर बोली। बहुत सुघर गीत हे और ये गीत भैया श्री शिव कुमार तिवारी जी के गीत हे, जेला अभी भैया जी आप मन के बीच में गात रहिन हे। तो भैया जी, आप ये बतावव, आप मन स्वयं के रचना गाथा कि और दूसर के ल भी गाथा? पहले मैं जब गात रहें ना, एक दू ठा तो दूसर के रहबे करथे। हाँ, हाँ, हाँ। भैया शिव कुमार तिवारी जी के और भैया लक्ष्मण मस्तुरिया के। अच्छा, अच्छा, हाँ। ये मतलब मैं गात रहें और वो स्वयं के रचना भी रथे। तो लगभग ये बतावा, आप मन लगभग कतेक गाना गा डारे होइहा? लगभग ऐसे YouTube मा लगभग 150 के लगभग होही। बहुत अकन। तो संगवारी हो, हमर भैया जी के बहुत अकन गाना YouTube में हावय, तो आप मन से भी निवेदन है कि हमर भैया जी के गाना ल बिल्कुल सर्च करिहा और सुनिहा। और अभी तो आप मन सुनत रहा कि कतका मधुर और कतना सुघर गात रहिस, तेला आप मन अभी सुने हा। लेकिन फिर भी अउ आप मन सर्च करके देखिहा कि भैया जी के और गाना बहुत अकन YouTube में हावय, तो आप मन बिल्कुल सर्च करके देखिहा और मया दुलार आशीर्वाद दिहा। तो भैया जी, आप मन से हम ये और जानबो, आप मन के पढ़ाई कतक तक होय हावय? पढ़ाई के बारे मा, ओही मा मैं बहुत शर्मिंदा हो जाता। अच्छा। मोर परिवार हा बहुत गरीब परिवार है। अच्छा, अच्छा, हाँ। मैं पढ़ लिख नहीं पाया। चंद्रेश दिव्य कथें, जैसे बचपन में हमन खेलत रहन, वो स्कूल जाए, तो खेलत रहन ना, तो बताए अनार क्या, आम क्या, घर में आके। अब मैं गरीब घर में जन्म ले रहे, रात दिन दई ददा बुता काम जावय। अब मैं पढ़ नहीं पाया। अच्छा, अच्छा। तो कुछ कुछ ऐसे लिखाई उखाई, पढ़ाई वढ़ाई आ जाथे मोला। नहीं भैया जी, जैसे आप मन बतात हा कि आप मन पढ़े नहीं हा, लेकिन फिर भी परमात्मा भगवान जो है आप मन ला आशीर्वाद दे हे कि आप मन गाना लिखथा। हाँ। और मधुर मधुर आवाज में गात भी हा। तो कहा जाए आप मन भले गरीब हव ऐसे बतात हा, लेकिन आप मन कला के दृष्टि में बहुत धनी हव। तो बातचीत ला आगे बढ़ाबो और ये जानना चाहबो कि आप मन के परिवार में कतेक सदस्य हव? हाँ, परिवार में मोर तीन लड़का हे। अच्छा, अच्छा। दो लड़का के शादी हो गए हे। और दो ठो नतनीन घलो हो गए हे। अच्छा, अच्छा, हाँ। हाँ, और एक लड़की के शादी हो गए हे। और एक लड़की और एक लड़का बचे हे। अच्छा, अच्छा, हाँ। हाँ। तो भैया, आप ये बताओ, अभी आप मन के ये संगीत कला जो हवय, हाँ। कला क्षेत्र में अभी सिखाई चलत हे कि वो कंप्लीट हो चुके हे? हाँ, यह तो कहे नहीं सकाय। हाँ, हाँ। एला आदमी जब तक श्वासा चलत रही, हाँ। तब तक सीखे बर हे, सीखे। और ओला गाय बर हे। हाँ, हाँ। हाँ। तो जो हमर संस्कृति हे, सभ्यता हे, जो हमर छत्तीसगढ़ के धरोहर हे, गीत हे, संगीत हे, ओला आप और कतक दूर तक पहुंचाना चाहत हो? जब तक श्वासा रही, तब तक पहुंचाबो। जी, जी, बहुत बढ़िया। जो भी जानत हन, कोई पूछी, बता सकत हन, नहीं जानत हन, तेला तो नहीं सकन बता। हाँ। तो भैया जी, आप मन से और एक निवेदन रहिस हे हमर दर्शक बंधु मन के लिए, काबर हमर दर्शक गण में बहुत अकन ऐसे ऐसे कलाकार संगवारी हे, जेमन अभी नया नया भी सीखत हे। हाँ। और बहुत मन तो सीख चुके भी हे। हाँ। तो जेन नवा नवा भी सीखत हवय, ओमन के लिए आप का संदेश देना चाहो? बिल्कुल, मोर संदेश ओमन बर, मैं जतका भी जानत हंव, कोई भी सीखत हे, अगर मोर से संपर्क करत हे ओह, त मैं जतका जानथंव तेमा के एको ठला कम से कम। कम से कम कि भैया शिवाधार खूंटे मोहतरा से आए रिसे और दिल बतईस, ऐसे करके वो लड़का बता तो दी मंच में, ओतका मैं अउ तर जाहूं। बहुत बढ़िया भैया। ऐसे नहीं जानंव ज्यादा, लेकिन संगीत में प्रेम लगे रहिथे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ। तो संगवारी हो, हमर भैया बतात हे कि ओकर बहुत रुचि हवय संगीत के क्षेत्र में, और ओकर इच्छा हवय कि कोई मोर कन आथे, सब मैं जो भी जानत हंव, त ज्यादा तो नहीं, लेकिन कुछ न कुछ मान ले मोर से जैसे भी बनथे, ओला मार्गदर्शन बिल्कुल मैं दिखाथंव, ऐसे करके हमर भैया जी के कहना है। तो जेन जेन मन अभी नवा नवा सीखत हवा, तो मन बिल्कुल हमर भैया जी से संपर्क कर सकत हव। आप हमर बीच अपन के अमूल्य समय निकाल के पहुंचे हव, एकर लिए आप ला बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। जय जोहार। जय जोहार। तो संगवारी हो, अभी आप मन से बात करात रहेन, हमर भैया शिवाधर खूंटे जी आप मन के बीच में रहिन हे, ओकर पूरा जीवन शैली ल जानेन, ओकर गीत संगीत ल सुनेन। तो फिर से आप मन के बीच में हम कोई और नया कलाकार संगवारी ला आप मन के बीच में लाबो। तब तक के लिए आप मन से विदा चाहबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।